नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। आदर्श जन सेवा संस्थान का ओर से केसरिया के सम्राट अशोक भवन परिसर में आदर्श सामूहिक विवाह उत्सव के पहला सालगिरह मनावल गईल। समारोह के उद्घाटन पटन देवी के महंत विजय शंकर गिरी, संस्थान के अध्यक्ष उद्धव गोस्वामी आ सचिव रामकुमार गिरी कैलन। आयोजन समिति का ओर से अतिथि लोग के अंग वस्त्र देके सम्मानित कैल गईल। एह दौरान संस्थान के सचिव रामकुमार गिरी कहलन कि पिछला साल भइल सामूहिक विवाह उत्सव में शामिल 11 जोड़ा नवविवाहित के शादी के पहला सालगिरह पर केक काटल गईल आ उपहार भी दिहल गईल। पटन देवी के महंत विजय शंकर गिरी कहलन कि सामूहिक विवाह उत्सव के आयोजन समाज ला मिसाल बा। एह पहल से समाज में दहेज मुक्त विवाह खातिर जागरूकता बढ़ी। उहवे संस्थान के अध्यक्ष उद्धव गोस्वामी कहलन कि आज के समय में समाज के लोग के दहेज मुक्त बियाह के जागरूकता खातिर आगे आवे के चाही। मंच के संचालन दिवाकर गिरी कैलन। एह मौका पर सुरेश गिरी, मनोरंजन पांडे, अगम कुमार, कामेश्वर प्रताप नारायण सिंह, दिलीप गिरी, रंजीत गिरी, शिवनाथ पासवान, अखिलेश गिरी, विजय गिरी, अरुण गिरी, विनोद कुमार गुप्ता, त्रिभुवन प्रसाद, मंटू सिंह, भगवान दुबे, रवि जायसवाल आ ढेरों लोग मौजूद रहस। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।